जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? उम्मीद करत हों कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। मैं भी स्वस्थ हूँ, मस्त हूँ। मोर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो आप मन ह नया हो तो जल्दी से मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो और शेयर कर दो। तो आज हरे 7 जुलाई और मैं ह व्लॉग ला चालू करत हूँ सुबह के 10 बजे। तो संगवारी हो, आज मोर पति गे हेबे नरेंद्र मोदी करा मिले ले, मतलब कि ओकर सभा में शामिल होए बर। तो बताहूँ आही त काय काय देखिस हे अउ काय काय नहीं तेला। तो आप मन ह मोर व्लॉग में बने रहो, मिलथन बाद में। संगवारी हो, मोर पति आ चुके हेबे माननीय नरेंद्र मोदी जी से मिलके, अउ वह फ्रेश होके सुत गए हेबे। तो कैसे लागिस आप ला बता, मिलके, देख के सामने से? नरेंद्र मोदी ला देखेच नहीं है नो, हमन पहुंचे त वो निकले टाइम हो गए रहिस हे, बहुत भीड़ रहिस हे, बहुत। हाँ। ट्रैफिक बहुत जाम रहिस हे। और वीडियो नहीं बना पाए एक भी? वीडियो नहीं बना पाए एक भी। अच्छा, और काय लाए मोर बर? नारियल पानी। अउ आप मन देख सकत हो, एदे नारियल पानी लाए हे मोर बर, काबर कि अभी मैं डाइटिंग में हूँ, तो तेला फूल वाला चीज नहीं खा सकत ना, तेकर नाम से नारियल पानी लाए हे। एकदम अच्छा केयरिंग हे मोर पति ह, है ना? हाँ। तो संगवारी हो, एकर फरमाइश में बनत हे आज भजिया, प्याज अउ आलू के। अउ ये रात दिन फरमाइश करत रहिथे, वीडियो शॉर्ट्स ल देखत रही, अउ श्रेया ये बना, श्रेया वो बना, रात दिन एकर उही चलत रहिथे। ते दे हमन ह बनावत हवन, अउ अभी टाइम हो गए 5:30, 5:30 बजे बनत हे भजिया। चलो मिलथन आगे। तो आप मन हमें बनावत हवा भजिया ला। एला पहली बार खात हन हमन इसने आलू अउ प्याज के भजिया ला। आप मन खाए कि नहीं, कमेंट में बताहू, अउ अच्छा लागे कि नहीं, वो मैं बताहूँ आप मन ला, अच्छा लागिस कि नहीं तेला। थोड़ा ही बनाना है ना, देख तो। बस। हाँ। त एमा सबसे पहली नमक डाले हूँ, ओकर बाद एला घोरहूँ, थोड़ा नमक डाल देता हूँ। अगर आप मन बनाए नहीं हो ना, तो आप मन बना के देखो, कैसना लागिस बताहू जरूर। अउ चैनल ला जल्दी सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, जल्दी से लाइक नहीं करो आप मन ह। देखो। डारत हूँ मिर्ची मला। बस ना, बस ना। वो आलू डाला। उहू ल देख के डालबे। घोर ले तहन थोड़ा बचाए, बची तो हो ठीक। अब ला नहीं थी दिखा। सब ले डाल डरे हूँ, देखो मिक्स करत हूँ, अच्छा लागी कि नहीं, यही सोचत हूँ यहाँ। ते दे, ठीक है। डाल दे। ठीक है, डाल दो। अउ सोडा ला लास्ट में डालबे, ऐसे में ज्यादा फूले फूले लगही ना। अब एला 5 मिनट के लिए छोड़बो ना, 5 मिनट के लिए कि सीधा बनाबो? 5 मिनट के लिए छोड़ना कि नहीं? छोड़ दे। अच्छा से फेंटा 1-2 मिनट के लिए, ओकर बाद सीधा बनाहा। अब ये जगह तेल ला गरम करे बर रख देथव, तो ये ऑटोमेटिक चलथे, ये लाइटर के जरूरत नहीं है बा। अउ ये दोनों मन है ना, लाइटर से जलथे, अउ पता नहीं इसने थे, जब से खरीदे हैं तब से। तेल ला डाल देथव, गरम होही, गरम के होवत ले ओला रखना है। देखा, तेल डाल चुके हव, एमा तेल रखथव यहाँ। कैसे लगिस हे बताओ कमेंट करके। अब थोड़ा से सोडा डालत हव, अब जस्ट एला डालना चाहिए ना कढ़ाई में, तेकर नाम से सोडा डालत हव। अउ तेल एकदम ज्यादा गरम नहीं रहना चाहिए, नहीं ते पूरा ही हो जाही, बाहर बाहर से पकी और अंदर से नहीं पके। अब डालबो भजिया। तो देखो संगवारी हो, अब एला पलटत हों मैं, हाँ, नहीं जी, पलटत हों एदे। और देखो कितना बड़ बड़ फूल गे हे, लेकिन तेल कम हो चुके हे, मैं तेल अउ डाले लागही। ये दे, तेल अउ डाले लागही। अउ ये आलू के पकौड़े हरे, मतलब कि भजिया, आलू भी डला हे एमा, कच्चा आलू, तो अउ ज्यादा टाइम तक पकाए लागही, नहीं तो कच्चा कच्चा हो जाही। तो ये चटनी बनावत हे, मिर्ची के चटनी, मैं सिखाया हूँ चटनी, है ना? हाँ। देखो, आप मन भी देख लो कैसे ये चम्मच। 2 चम्मच। और 1 चम्मच, हमन ना इसने पीस के रखे देथन लहसुन ला। देखो, आप मन ला एक आध दिन जरूर दिखाहूँ, टिप्स देहूँ, ठीक है? ओ चम्मच में नहीं, ओ चम्मच पलटा था जी। काकर काकर पति मदद करथे किचन में, कमेंट बताओ। हमर पति तो करथे कभी कभी, है ना? करथे ना? हाँ। थोकन संगवारी मन ला पुचकी दे। जय जोहार संगवारी हो। एला कतेकन? 1 चम्मच बस। हाँ, वही चम्मच में अभी तेल डाल। हाँ, ये में। अब ये गरम वाला तेल ला ना डालबो एमे कटोरी में। एदे डालत हे, डाल दे ना, अब मिक्स कर दे बस। नमक, नमक नहीं डाला? बन के तैयार हो चुके हे हमर मिर्ची के चटनी ह। देखो, बन के रेडी हो चुके हे बे मिर्ची के चटनी ह। आप मन कैसे बनाथव मिर्ची के चटनी ला, बताओ कमेंट करके, ठीक है? हो, ये जगह देखते देखत हमर भजिया भी तैयार हो चुके हे बे। अब एला निकालबो, त देवा ला ले तो बनवारी। हाँ, देखते। त एमा हमन निकाल लेबो, अउ ये जगह पति देव निकाले लागत हे। हैं? नहीं गिरे, नहीं गिरे, एक भी तेल नहीं गिरे। देखो, ये निकालत हे। दूसरा बैच भी बन चुके हे और बहुत अच्छा लागिस हे। बता तो कैसने लागिस हे? एतिया। बोले नहीं आप? एक नंबर, बहुत अच्छा। निकाल देता हूँ। देखो कितना अच्छा बने, आप मन जरूर से ट्राई करके देखो, एक बार ट्राई करके देखो, बहुत अच्छा लागी आप मन ला। अब एला पापा ला देल जात हव, एमन तो खा डरिच, अब पापा ला दे देत हव एला, ओकर बाद मिलहूँ आप मन से। तो संगवारी हो, अभी शाम के 6:30 हो चुके हे और मैं बनावत हूँ खाना। तो आज मैं बनावत हूँ दाल पालक और ए जगह हेवे आलू के चटनी बनाहूँ। आलू छिला गे हे, अब पहली शुरू दाल ला रख देता हूँ, ओकर बाद में आलू के चटनी ला बनाहूँ। तो चलो, अउ संगवारी हो, एक घर के ही पालक हरे, ये दे, एला मैं बनावत हूँ, बहुत दिन के बाद में बनावत हूँ मैं ह। तो चलो, मिलता है। पालक कट चुके हे, अब एला डाल देता हूँ कुकर में। छोटे से प्याज भी डालत हूँ। अब एमा डालत हूँ नमक, हल्दी, बस। आप मन दाल पालक कैसे बनाथो, कमेंट में जरूर बताहू, ताकि मोला भी पता चली, नया रेसिपी मिल जाही कि कैसे बनाथो आप मन ह। तो रख देथव गैस में। दाल ह रखा चुके हे, अब कीड़ा आए के टाइम हो गए, तो लाइट ला बंद करत हन, ओकर बाद में सब्जी ला बनाऊँ। देख सकत हव, हमर पति देव ह बनावत हे आज के सब्जी ला। अबे डाले हे, का डाले हे? सरसों। सरसों। अउ ओकर बाद मिर्चा डाल देथे। मिर्ची, ओ, छू मत, ऐसे करके नहीं, हाँ, ऐसे करके डाल एमा चम्मच में करके। तो मिर्ची थोड़ा कम हो गे। मिर्ची कम हो गे? हाँ। तो तीखा खाथस का? अउ मीठा नीम के पत्ती ल डाल दे, ओ दे कटोरी में। अरे यार, ये भजिया बन के बना है का? हाँ। अरे यार। का हो गे का? भुंजा गे का? नहीं हो। हाय कर दे। हाय। डाल ना ते हैं तो। अब बोला? हाँ। अब ये ला। डाल ना। नहीं डालना। हट। ये वाला हाथ काम नहीं करत हे। का डालत हस? नमक। बस हो जाही ओतका। ए जगह आलू चटनी बन के रेडी हो चुके हे, तैयार हो चुके हे। अब खाबो हमन खाना। तो चलो संगवारी हो, आज के लिए बस इतना ही। अगर वीडियो पसंद आइस होही तो जल्दी से लाइक कर दू, ताकि मोला अउ अच्छा अच्छा वीडियो बनाए में अउ अच्छा लगही, मोटिवेशन मिलही मोला। अउ चैनल ला सब्सक्राइब कर देहू अगर नया आए हो तेन मन हा। तो चलो मिलथन बाद में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।